पाया जावै है बावली, तन्नै तो बेरा है माँ का। जय हो, जय हो, जय हो पीर बाबा की। भाभी। हाँ? फोन कित्थै थारा? ए फोन तो गैल में धर आई, जा ठा के ल्या भाज के नै। जा। अरे जमा ए मोटा दिमाग के हुआ था, फोन नै भूल आई। पाग्या के? पा गया। चोखा, ना माँ तो मन्नै खा ए जांदी। अरे भाभी तू भी, उड़ै चून के करण लाग रही है, फोन भी उड़ै धर आई। चल, दो चार फोटो खींचांगे श्याम जी आला मंदिर पै। मैं भी या बात कहना चाहूँ थी, तो फिर एक आधी आड़ै भी खींच ले, एक आधी उड़ै खींच लेंगे। हाँ, चल, आ जा। ये मंदिर भी दिखा दे भाभी। उठै खींचांगे, चल, उस पै चलेंगे आज, चल। ले ना। हाँ भाभी। सुथरी आवै ना? सोहनी आण लागी। माँ। माँ, मारे क्यों? चुप! अरे धक्के खाण नै दो फारग हम हैं, हैं? तन्नै न्यू कोनी दिखदा, घरां भी काम होगा। तू आप तो बेशरम हो रही है। इस छोरी नै मेरे का लखा, इस छोरी नै और तू लक लक हंडावै है। माँ, मैं लेके आई थी माँ भाभी नै। चुप, तेरे तै कोई बात कोनी करदी। तम बिना बात मेरै मारण लाग रही, कम तै कम न्यू तो देख लियो। अक यो मंदिर सै और भी लोग आवैं हैं। यो भी मंदिर सै, तू मन्नै पूज ले ना घरां, आड़ै आवै इतने। माँ। तमनै के पूछूं? न्यू तो देख ले माँ, घर बार कोनी यो, दुनिया खड़ी खड़ी देखण लाग रही, भाभी पै हाथ ठाण लाग रही। तेरे तै किमे ना कहूँ मैं, तू दो दिन खातर आई है ना, अपणा छोरी बण के रह। अच्छा, अगर या दो दिन खातर आई है तो ठीक। अर मैं, एक तो माँ मारो ना बार बार, ठीक है? भगवान नै जुबान दे राखी है ना, बोलण खातर दी होगी। हाँ तो बोलण लाग रही ना तू, मेरे तो थप्पड़ ए बोल्या करै, एक आधा और लेगी, अक घर कानी हो लेगी। बहुत बढ़िया माँ, सरेआम बहू की बेइज्जती कर द्यो, थप्पड़ मार द्यो अर फेर उससे तै न्यू कह द्यो अक घर कानी हो ले। क्यों? थारे इतने थप्पड़ खा के भी घर नै जाके नै थारे रोटी पो के खुआऊं, चाह बणा के प्याऊं, यो ए सब नै, यो ए सब चाहते हो के? ना मारो अर ना इज्जत तै लेके जांदे तो भी वो ही काम करणा था मन्नै घर नै जाके। तू के सोचै है, घरां जाके मरोड़ करके सो जाएगी? खाल तार ल्यूंगा उल्टे बाले। मरोड़ करणी तो मेरे बाप नै सिखाई ए कोनी माँ। अर रही बात उरै आण की, तो या दो दिन खातर आई थी, घर नै बैठण ना आई, घूमण फिरण आई थी, इसे मारी उरै ल्याई थी इसनै। तो आड़ै करोल बाग सै के, के भाभी? माँ, भाभी तो नाटै थी, मैं धक्का करके लेके आई थी कि मन्नै मंदिर में जाणा है। रहण दे, मैं जाणू सूं इसनै, इसकी सफाई ना लेवै। माँ, क्यों? तू जाणदी तो कोनी भाभी नै, जो जाणदी होंदी। मन्नै जाणदी भी कोनी। जाण जाएगी मनीषा, ना समझावै। एक बार दूसरी बहू आ जा है, फेर बेरा लागेगा माँ नै अक बहू चीज के हो है। ओहो, शिक्षा मंत्री, या बात तो मन्नै सोची कोनी थी। अक मेरा एक छोरा और कुंवारा है, दूसरी बहू आवैगी अर उसनै तू ये पाठ पढ़ावैगी। पर एक बात सुण ले, तेरा जो काम है ना, वो तू ए करैगी, अर दूसरी आवैगी, उसका वो काम है, वा ए करैगी। इब घणी ना सुणै, आगै नै पैर धरै है कि धक्के मारूं। फोन दे दो तो मेरा। अच्छा, फोन बिना कोनी चाल्या जा। ले, गली में और छोरे छापरे मिले ना, उनके गेल फोटो उतारदी चाल। शर्म कर लो, थारे हाण साथ की ना हूँ, थारे बेटे की बहू हूँ। शर्म ना आती इस मुंह जिब्बे समझाऊं ये आग उबाल काढण की जरूरत ना है। मैं इनको जिब्बे समझाऊं सूं। हमने समझाणा छोरे की बहू ना तो छोरे की बहू बण के रह। सासू दादी ना बणे मेरी। सासू बण के रहो, हाण साथ की मत बणो माँ। निकलिया कि ना? आ जाए। खत्ता पाणी धर दिए रे, मैं आई गेल गेले। चालू रे। आज तो तमन्ना नै भी न्यू फोन नहीं करया। अब बाबू माँ ली, बेरा ना छोरी आई है कि ना आई है, हैं? चाल के देखूं, चाल। छोरी नै रोटी राटी खाई होगी ना खाई होगी, मैं भी खाऊंगा। पहुंच तो गया भाई, गर्मी में भी आज तो पाट रही है। न्यू धर ले, तड़का ही सही है गया। ये बेचा है यो आलू। कुआड़ भी खुले पड़े हैं, कुआड़ मुंदणिया भी कोनी कोई। तमन्ना ए, ए तमन्ना ओ। छोरी, ये क्यां में बड़ रही है? रोटी राटी खा ले, ले रोटी खावांगे। यो किसा कागज सा पड़्या है? देख, कदे छोरी है काम का। और हैं? बाबू, मन्ने मेरी पसंद का ब्याह कर लिया, मन्ने टोहण की जरूरत नहीं। तमन्ना, तू इसा किस तरह कर सके है? रोऊं तो साची हूँ बेटी, तमन्ना पर्चा लिख कर घर तै चली गई। अक बाबू, मन्ने टोहण की जरूरत कोनी, मन्ने अपनी पसंद का ब्याह कर दिया। लाडो, उसने तो मेरी बेइज्जती कर दी है। बाबू, नू क्यूकर हो सकै है? कोई गलतफहमी हुई होगी, वा किते और गई होगी किसी बाण बायली कै। ना ना बेटी, मन्ने कईयां तै दिखाया पर्चा, तेरे ताऊ आले बालकां तै भी दिखाया है, तमन्ना की लिखाई है बेटी वा। ना तमन्ना का फोन मिलता, सब कर मिलवा लिया, उसका फोन बंद आवै। बाबू, एक काम करो, थम पहले तो रोना बंद करो, जै रोओगे ना तो थारी तबीयत खराब हो जाएगी। अरे बेटी, तबीयत का के बनना है, इज्जत खराब होगी लाडो। मैं तन्ने कहूँ, हे भगवान, मन्ने ठा ले, जी के भी के करूँगा, जिस बाप की बेटी नू कर दे। मैं रही बाबू, मैं के थारी बेटी कोन्या? और अगर उसने कुछ गलत कदम ठाया भी है ना, तो बालक सै वा भी, बालक बुद्धि में कर दिया, उसके भी अक्कल आवेगी। हाय बेटी, इसा भी के बालक होया है, अक जिसने न्यू ही नहीं बेरा अक इस काम तै तेरे बाप की इज्जत चली जागी है, हैं? बाबू, थम संभालो अपना आप ने, मैं बात करूंगी इनते, इन्हें कहूंगी मैं तमन्ना ने ढूंढण की कोशिश करें। बेटी, जिसका अता पता ना, उसने कित टोह के ल्याया होगा, क्यों इस बटेऊ ने दुखी करा लाडो, कोई फायदा कोनी। बाबू, मेरे के भाई थोड़ी है ना थारा बेटा, इब जो सै ये सै, इब इन्हें तो जिम्मेदारी ठाणी पड़ेगी ना। ए बेटी, जो दुख मेरे में पड़ गया, इन्ने तो ना बताओ, फिर तेरी बेइज्जती हो जाएगी, न्यू कह देंगे, इसकी बाण बाजगी, या भी इसी होगी। जै किसे और तै बेरा लागेगा ना, तो ज्यादा बेइज्जती होवेगी। और थम बार बार ना रोओ, जब उसका कुछ भी बेरा लागेगा ना, तो मैं थमने जरूर बताऊंगी और मैं करूंगी इनते बात। ठीक सै लाडो। थम ध्यान राखियो, रोइयो ना, टाइम तै खा पी लियो। ठीक सै बेटी। ठीक सै बाबू। बावली, तन्ने के बेरा, तू भी तो बालक है, अक इज्जत जाएड़ी दोबारा नहीं आंदी। जाके बता। सुनो के? हाँ। सुनो के? के हो गया? बाबू का फोन आया था, इब्बे पर बहुत जोर जोर तै रोण लाग रहा था। रोण क्यों लाग रहा? के हो गया? बाबू न्यू बोला, मैं तो इब्बे खेत में तै आया था बेटी, और घरां पर्चा पड़ा पाया है, तमन्ना पां ठा गई। थम न्यू कहो एक बार किते फोन फान करके देख लियो ना। तेरे तो इतनी बार समझा रहा, किसका ब्याह करवा दे, ब्याह करवा दे, कितने रिश्ते दिखाए थे गाम में, हैं? तेरा बाबू भी, ला बढ़िया घर में रिश्ता करूंगा, बढ़िया घर में रिश्ता करूंगा, बढ़िया घर के रिश्ते दिखाए थे मन्ने उस टाइम पे। तो हम के करां, वा न्यू कहती, मैं तो नौकरी लागूंगी, नौकरी लागूंगी। लागी नौकरी? या ही नौकरी थी क्या उसकी? स्याणा, क्यां तै सर पर चढ़ो, उसमें मेरी के गलती है? ना सर पर नहीं चढ़ूं तो और क्या करूं? उसके लक्षण मन्ने कदे अच्छे ना लागे, उसके करतूत इसी हो रही थी। हमेशा फोन का कौन लगा रखा करदी। सी बात करो हो थम, थोड़ी बहुत तो शर्म लिहाज रखो। के बोलण लाग रहे हो? बोलण भी मैं लाग रहा सूं, हैं? घर तै पां ठागी, अर मेरे तै कहण लाग रही है, के बोलण लाग रहे सो? थाने में जाके आऊँ, एप्लीकेशन लिखवाया उसकी जाके ने, ठीक सै? बाबू ने कह दी, आ जाएगा उठे। घर तै इन्हें 24 घंटे भी ना होए हैं। तो जाके कह दूंगा, हैं? वो कुलदीपिया पाओगा, उन्हें कह दूंगा, टोह लेगा, किते न किते तो टोहेगा, करेगा कोशिश वो भी। सही कह था बाबू, ना बताओ बेटी, तेरा सासरा में जो जिक्रा भी करेगी ना, तो अपनी ही बेइज्जती होगी और वा साची होगी। मेरे ऊपर ही लांछन लगा के चला गया। तमन्ना, बेइज्जती घणी करवा दी तन्ने, न्यू नहीं करना चाहिए था। माचिस भी तोड़ राखी। इस बहू नै भी क्यां का लक्षण कोनी। माँ, मेरे ससुरा का फोन आया है। ठीक ठाक सै के? ठीक ठाक तो सै, न्यू कह कई दिन होगे, आणा कोनी के घर नै, बुलावैं हैं मन्नै। फिर के हो गया? बुलाओ तो, ब्याह राखी तो सासरा तो जाएगी। जाणा तो है माँ, पर। पर के? किमे सूट साट सामान दे ली। सूट, चाल दुकान पे, उसका राठी का दिवा ल्याऊंगी दो सूट तेरे, और दो तेरी भाभी घर तै बांध देगी, चार सूट भतेरे। और के पीर में रोज की रोज गठड़ी बांध के ले जाण खातर थोड़ी आया करे। माँ, बस दो ही सूट? डूब जा माँ, शर्म कर ले किमे तो। तीज त्योहार आण लाग रे, तो माँ मैं तो अपणी कोथली लेके जाऊंगी गेली। कोथली लेण थोड़ी आया करे छोरी, भाई जीवे हैं तेरे, और कोथली देण जाया करे। आई समझ में? माँ, मेरे तो समझ में आ रही है। किसने बका दी तू? तू माँ मेरी बात तो सुन लिया कर, पहले चिल्लाण लाग जाए। सुणा दे बेबे। तन्ने बेरा है ना, मेरे सासू तो है कोनी, लेकिन जो मेरा सुसरा है ना, वो सासू तै घाट कोनी। हाँ, उसने सदा एक लुगाई आले काम करे, तेरी मेरी चुगली उगली। हाँ, तो माँ मेरे बाबू ने कही है कि आओ ना जब तीज का थमा सामान। अच्छा, तीज का सामान मतलब कोथली लेके आइए। उसकी माथे की फूटगी, उसने न्यू कोनी बेरा, 50 दिवाली टाट में घाल रहा वो। अक बहू का भाई कोथली लेके आया करे है तीजा की, अक बहू आप पीर जाके कोथली ले आया करे। तो माँ, मैं आ तो रही हूँ इब, अर भी मन्ने घर नै जाणा है, किते और तो मैं जाऊँ कोनी। सामान मन्ने दे दिए, मैं ले जाऊंगी। भाई ने क्यों दुखी करे है, बिना काम ने जागा इतनी दूर। एक टाइम की रोटी कोनी तेरे भाई का नाम की थारे। तम तो इतने कंजूस, अर किसे ने पाणी भी प्या के राजी कोनी, अर थारा गठड़ा बांध दो। मन्ने आई उसे दिन फोन कर दे, क्या खातर इतना यो सांगरस है, अड्डा पे खड़ी पाऊंगा गठड़ी बांधे, अर तन्ने उतर दे बस में, अर तेरे सर पर धर दूं गठड़ी, अर उल्टी चली जाए, ले गया संधारा तेरा। तो एक काम और कर दे रे माँ, जिस दिन होई थी उस दिन घेटी में गूठा दे दे रे, इतना खर्चा आंदा है कोनी तेरे ना सर पे। बेरा था तेरी चांच इतनी चालेगी ना, मैं यो काम भी कर दूं है। अपना तन्ने 20 बै न्यू कह दिया कि छोरी है ना, तो जितने लाड तेरे हक में सै ना उतने करवा ले ना। मैं आरजू की ढाल पटापट कर दी, बार ना लाऊंगी। ज्यूकर आरजू के लागे ना, इस तरह तेरे लाग जाएंगे। हांडी का छो बरोली भी झड़ जाएगा छोरी। माँ, जिब मुंह तै काढ़ दिया बात, तो फिर मन में क्यों रखे? यो काम भी कर दे, कम तै कम तन्ने तो खुशी मिलेगी। अच्छा, मेरी खुशी इसे में सै कि तन्ने दो सूट दुआ ल्याऊंगी और दो बंधवा दूंगी आरजू पे, और अपना झोला ठा और चली जाइए। तो माँ, एक काम कर, वो दो सूट भी रहण दे, इतने तो मेरे घर में धरे हैं। हाँ, तो जा के स्यान करे है, ब्याह में भतेरा अड़ंगा दे दिया था, तीन गाड़ी लद के गई थी, न्यू ना करे, जिब्बे कह दे रे, अक मैं तो मंदिर में ब्याह कर ल्यूंगी। तो माँ, मन्ने कोनी कही थी कि मन्ने यो सामान दे दो, अपनी मर्जी ते लेके आया था। इब तो करे थाप खाण वाली बात है। दुनिया की शर्म तै करया था मैंने इतना ताम झाम यो। क्यों भाज गई थी तू? दुनिया की शर्म तै करया, अक भाई साढ़े देसी ब्याह कर दिया, सै कोई जवाब है? मैं तो मैं तेरी वाला घुसूं, आगी समझ में? माँ, मैं नाट गई थी कि मैं भी ब्याह कोनी कराऊं, लेकिन तन्ने जबरदस्ती कही थी कि ब्याह करवा, ब्याह करवा, इब करवा लिया ब्याह। ना, तेरी तो पांच ईंट धर द्यां हम, धोक मारे जावां, कुंवार कोठड़ा चिणा द्यां। बात या है माँ, तू सामान ला दिए मन्ने सारा, और बात या है, अक दो सूट ल्या दूंगी, राठी का फोन कर दूंगी, तेरा बाबू पड़वा ल्यावैगा, तन्ने भी ना जाणा, तू मनमाना 2000 आला हाथ लगा दे, और दो सूट बंधवा दूंगी आरजू पे। माँ, माँ भी ना हरदम मेरी बेइज्जती कराण पे लागी रहेगी। आड़े खुद सुणा दे है, उड़ै जाऊं, उड़ै सुसरा सुणा देगा, सारे सुणाण पे लागे रहे हैं। छोरी पाई सै अक ना पाई है, बाबू का फोन भी ना आया दोबारा। रोटी खाई है कि ना खाई? न्यू भी देख ले, सदर की गाल सै और तेरा पल्ला जा रहा चोटी के ऊपर। छोरी सै तू आड़े की। थमने काढ़ राख्या फिर घूंघट? मेरा तेरा एक सा हाण सै। हाण था जिद के काढ़ लिया होगा। जिस लुगाई की इतनी जुबान चाले ना, मन्ने ना लागता कि जवानी बणवा वास्ते जे टिकी होगी। तेरी तो बेबे आदत होगी कोली लेण की। मैं तो न्यू चाहूँ कि गाल में तेरी बेइज्जती ना हो, पर तू मानै कोनी। माँ, दर्द होवे माँ। बेरा पट्या ना? माँ। बेरा पट्या होगा। हैं? बेरा पट्या होगा। गाल में और करेगी चाचा। इस गाल में बेइज्जती ना होंदी थारी। तू मानै ही कोनी। थमने मेरे तै जो काम है वो बता दो, के काम सै। हाँ, मुद्दे पै आजा। मैं न्यू कहूँ सूं, अपने बाप धोरै फोन कर दे, सामण का सिंधारा दे जाएगा। इबे सामण लग गया ना, दो दिन रह रहे हैं। मन्ने चाहिए है इबे। मैं ल्याऊं कोनी। माँ, मेरे बाप ने ब्याह दी, सगा दी, और बेटी दे दी, जिंदगी भर थारा भोभा भी मेरा बाप। के कही? बेटी बूढ़ी हो जाए है और उसका लेणा देणा बूढ़ा ना होंदा। और सुण, तड़कै वा छोरी जागी, मन्ने उसका देणा है सिनारा, और तेरा बाप दे के जागा ना, जब्बे मिलेगा उसने। बेटे कमावे है ना माँ तेरे, धरती में हाथ तो ना टिक रहे। फिर तेरे बाप के टिक रहे धरती में हाथ? देवर, माँ की गोजी में नै किमे 5-10 हजार रुपये घाल दे, जो तेरी बाहण का लेणा देणा कर दे। ये मेरा बाप का होगा। मेरा है ये छोरा। हाँ, रुक जा ना। आई समझ में? मेरी बात सुन ले। हाँ। के कहना, सिंधारा छोड़ दे एक बार। मैं एक छोरी पसंद करूँ और ब्याह करूँगा उसको। चोखा देवर लिया ले, मेरा भी सिर चकराने लगे, एक बहू और आ जाएगी तो। फिर तो कही है। दीपक है। के दीपक है? मैं तो बताऊंगा। उरा ये एक बे। नुई कुकर। तौला आ जा। के हो गया? तेरा भाई जवान हो गया भाई। पर इस बात का बेरा है। तेरा बाप की तो जूती टूट गई, रिश्ता करदे टोंदे टोंदे। अर यो बहू देख के आया सै। एक और मोर इसका है। मारो ना, एक बार उसकी बात तो सुन लो। तम माँ बेटे कदे म्हारे देवर भाभी की बातें ना सुनो। तेरी भी सुनो बात है, तम देवर भाभी कदे भी काम की बात ना करो, उल्टी सीधी बात करते रहो हो। के सांग बनाओ हो? हैं? के सांग होता भाई? अपना ब्याह करांगे, म्हारा काम सै ब्याह करना। हाँ तो कर दियो फिर, कौन नाटे है? मैं थारे तै बताऊँ ए तो हूँ। क्यों बताओ है? चुप है। वो छोरी नै अर तैं दोनों न्यारे न्यारे पाट जाओ। चुप रह के ना आराम तै। एक बार बूझ तो लियो, कौन है? रुक जा। क्या उस करते तरते पूछ लियो। तेरे कौन पसंद है, कौन पसंद ना सै? इसका अखबार यो है। हाँ। तो वहाँ बढ़िया खानदान तो है, ओ, खानदान है। रहने दे खानदानी, ना तेरा खानदानी बनाई दूंगा मैं। खानदान म्हारा बिगाड़ देगी बांदे। देवर, खानदान की तो मैं भी हूँ, लेकिन माँ मन्ने के टिकण दे रही। निकल ले, निकल ले, अब इतना बड़ जाइए आराम तै। हाँ, तू भी अपना काम कर ले, ठीक रहेगी। और तेरा एक हफ्ता भीतर ब्याह करते हैं तेरा। और तू तेरा बाप ने कह दे, सिंधारा दे जाए। तो सिंधारे ले। हाँ, सही कहा तो सिंधारे। ले तो सकै सै। और चपर चपर जबान चलाई जावे है, सारी बातां है बेरा। पर के बेरा है, बता। मेरा बाबू कड़े तै देगा इतना सब कुछ? अर स्याणा, मन्ने थारे तै बताई थी ना, अक घर में के माहौल चाल रहा है, के नहीं, फिर भी थम ना समझते। तेरा बाबू चाहे ढूंढ बेचो और चाहे खून बेचो, चाहे किडनी बेचो, बेटी का सिंधारा देना है, मतलब देना है। जोर कोनी पड़ा, 1000-2000 रुपये लगा देंगे तो वो, हैं? के जमा टूटे पड़े उनके। फिर माँ क्यां तै ना देंदी मन्ने? किमे बन गया जो बन गया, आराम तै रह जा। बनी बात। खागड़ हो रही जमा ए। हाँ, ना कदे न कदे ना सुत्ती की सुत्ती रह जाएगी। आ जा माँ भीतर ने। करे तमन्ना, जै तू इसा ना करती ना, तो आज मन्ने यो दिन ना देखना पड़ता। तेरा जीजा हर बात में मेरी इतनी मेर लिया करता, और जब तै न्यू सुणी ना, तन्ने इसा काम कर दिया, वो मन्ने भी इसी समझण लग गया। आजा। चल, चल, फटाफट आजा। माँ, माँ, माँ ए। आओ, किमे काम कर दे। के बिजली पड़गी? आजा माँ। ले माँ, दे आशीर्वाद। आशीर्वाद। पाछा ना खचाओ माँ, ये। हाय, के है यो? जिसकी तू कल बात करे था। हाँ भाभी, बताई थी। शर्म ना आई? मेरा मुंह तो फूक दिया रे, अक भाभी तेरी ये बाण है। ए! मैं मेरे बाप ने कह दूँ रे। इसने शर्म ना आई के? माँ मेरी बाण थी, किमे नहीं कह देगी। क्यों? गलती तेरे बेटे की है। माँ, किसन की मैं कौन कहनी? अरे भाभी, बताई तो थारे ती, तमने सुनी तो कोनी मेरी पूरी बात है। क्यों? तने नू कही थी कि भाभी मैं तेरी बाण ते ब्याह करूंगा। और तू है, तने कै दिन हो गए वो पर्चा लिख के घर ते जाए हुए, फोन करण जोगी कोनी होई, मुंह माथा फूक दिया रे म्हारा। मेरे दौर दिया। माथा फूक दूं, इब ब्याह हो गया ना शांति ते, बसना चाहिए थे। किसने मान्या यो ब्याह? वो बाप है ना, मरण नो रहा है। हम दोनों ने मान रखा, वो ही बतेरा है। हे थारा मान्या क्या हो है? आड़े कोई जगह कोनी थारी खातर। क्या तो कोनी माँ जगह? के कहो था दीपक काल, सुनी कोनी तने? फिर के कहो था, मेरी तो सुन दे एक बार, मैं के कहूँ। जब मन्ने आड़े नहीं रहने देगी ना, तो मेरा मुंह देखेगी। माँ, कोई नई बात तो है कोनी, आजकल सारी बात नॉर्मल ही है। हर कोई ब्याह करण लाग रहा है, अर भी सही है, भाभी की बेबे आई है, कोई और थोड़ी ना है। और मेरा बाप मरण नो रहा है, इसने नू कोनी बेरा अक या 5 दिन तक गायब कड़े थी। अरे वे मुंह ठा के उरा आगी, शर्म ना आई, बिना परथा करे आ जा। कम से कम बात करके ना ढंग से तो ब्याह करवा दे मार तेरा। बाबू ठीक तो है ना? बाबू तो ठीक सै, पर हम ठीक कोनी। तू तो कदे ठीक हो भी कोनी माँ, तेरा समझना चाहिए। ये संस्कार सै थारी दोनों बहना के। माँ। और गेल मिल गया यो। इसमें संस्कार की कौन सी बात आ गई माँ? नू बताइए, गलत के इसमें? ब्याह ही तो करया है। नू तो लेके भाज गया, फिर दिख्या भी ना हो किते। घर नहीं लेके आया है। 5 दिन तक भाजे रहा था यो। तो माँ इसने मुंह माथा है काल फूक्या था, और काल भी सच्चाई ना बताई असली। तो फिर ही बता दो घर ने, अक छोरी आड़े है। बेबे बता ना। बाबू ठीक सै ना? वो मैं मानूं, मेरी गलती हुई है, मैं कोनी बता पाई। पर जो होणा था वो तो हो गया। जितनी जल्दी इस चीज नै स्वीकार कर लोगे, वो ही सही रहेगा। या तो स्वीकार कर ए लेगी, इसकी तो सगी भाण सै। मेरी बात सुण, मेरे पै तो ये उठै कोनी। जे तन्नै इसका घर प्रवेश करणा हो ना, तो कर सकै है, अपणे ऊपर बळ है बात। माँ, के कहण लाग रही है? बेबे, तू मेरा बाप की घेटी पै पां धर के आई। मंजूर मन्नै भी कोनी यो रिश्ता। भाभी, भाभी, आप तो, भाभी। भाई, कोई बात कोनी, थम 2 मिनट डटो, मैं लेके आऊँ सामान सारा, ठीक है? मैं करवाऊँ थारा घर प्रवेश। अरे, वो बोड़िया नै भी जाई 2 दिन हो गए, को फोन ना, को समझण का फोन ना, को सिंधारा ना, या के बात सै? मैं फोन करूँगा, वो तो क्यां नै याद करें थे। घंटी तो जा सै, ठांदी कोनी। हेलो। हेलो। राम राम जी चौधरी साहब। राम राम, थारी पाँच, छः, सात, आठ, नौ, 10 राम राम। देखियो कदे गिणती भूल जाओ। गिणती क्यां नै भूलां थे, भूल तो तम ही गए। हम भी याद रखां सां। क्यां नै याद रखो, तमनै थोड़ी बहुत शर्म आवै है? क्यों जी, हमने क्या कर दिया? तमनै छोरी ब्याह दी ना, तो उसका लेणा देणा करणा भी सीखो। के? लेण देण नै के कोन दिया, बताओ? 2 दिन तो हो गए थारी छोरी नै घरां जाई। यही तो कमी है थारे में, गिणती भूल रहे हो। छोरी नै एक हफ्ता हो गया आई नै। हैं? और ना तमनै सिंधारा दिया, लोगां के सिंधारे आके बंड लिए। अच्छा, फिर दे देंगे, छोरी आओगी जी म्हारी जिब गेल ले आओगी जी। मैं तो न्यू कहूँ थी कि तू पहले चली जा भाई, और पाछै तै दे आवांगे सिंधारा। अरे थारै नीत ए कोनी देण की, थारे धरतियां में टिक रहे हैं के? थारे पास सिंधारे ये कोथळी ना हो तो क्यां तर ब्याह थे? इसी बात क्यों करो हो जी? हाँ, इसी ठीक करूँ हूँ मैं। मेरी बात सुणो चौधरी साहब, सारी चीज देंगे, जिसा म्हारा ब्योंत सै, उसा तो देंगे। अरे के ब्योंत सै थारा? लोगां के आ रहे बंडेरे बंडण लाग रहे सैं, और हमनै लोग थूकण लाग रहे सैं। अक थारे बहू का बंडे वो कोनी आई कोथळी। कोई बात नहीं। तम कद बंडोगे? गलती होगी जी, कोई बात नहीं। हाँ, तमनै तो कह दी थोड़ी देर में गलती होगी, हैं? सधगी थारी तो। और थारी कोई तसल्ली ए कोनी, भेजोगे कि ना भेजोगे? भेज देंगे जी, भेज देंगे, छो में ना आओ। छो में आए, सच्चा आऊँ सूं, थारी छोरी गई, वा भी बैठ गई उड़ै, ना फोन, ना कोई राजी खुशी की बूझणी, हाँ कि ना, बस, एक बार छोरी ब्याह दी, टपा दी, बस, किम्मे करो चाहे। फोन करण तो मैं ही नाटगी थी, मखा तू चली जाइए, फिर चोखा थारा फोन आ ए गया। अरे मैं तो के करूँ, मन्नै तो हार के फोन करया सै, थारी बाट देख के, मैं बहुत लिच्चड़ आदमी। ना जी, लिच्चड़ के, माड़ा हाथ तंग सै तो सामान समून ले आवांगे, तो भेज देंगे छोरी नै, कोई बात कोनी जी। अरे तो कम से कम कह तो दे कोई बात हो तो, तम तो बातें कोनी करते, ना याद करते, अजाण पड़े रहेंगे, आपे बरड़ा के रह जाएंगे। थम तो म्हारी बातें कोनी सुणदे चौधरी साहब। सुणूं के, थारे पा बात करण नै कोनी, कोई बात भी सै के थारे पा? ना जी, हम छोरी आले सां, हम तो हाथ जोड़ लेंगे। हाथ जोड़ लेंगे और बस माफी मांग लेंगे, पाँव पकड़ लेंगे, ये आऊं सै, लेण देण नै तो थारे पास है कोनी किमी। जिसा ब्योंत सै इसा देवां भी हां चौधरी साहब, कद खाली भेजी छोरी। इसे सै तम इसे नंगड़, मन्नै कोनी बेरा था, ना मैं थारा रिश्ता ही कोनी करूँ छोरे का, और किते बढ़िया घर में रिश्ता करूँ। अरे चौधरी साहब, न्यू क्यों बोलो हो? ठीक बोलूँ हूँ, हैं? ये सारे तम बुलवाओ सो, ना मैं क्यां नै बोलूँ था? टेम पर कोथळी सिंधारे सीधा द्यो, तो मैं क्यों कहूँ? मैं तो थारी बड़ाई और करूँ, फिर तम तो कित्ते तक कोनी। ना जी, बढ़िया देवांगे अपणा। बढ़िया देवां, म्हारी गाम में इज्जत सै, हाँ, लेकिन रहण कोन द्यो इज्जत। बणी रहे थारी इज्जत, भेज देंगे छोरी नै, छो में ना आओ। भेज दी तमनै। हेलो, फोन भी काट दिया। इसे रिश्तेदार मिले सैं, मैं इनको सूं, कित्ते तै कोनी। बता, सबके कोथळी भी आली बणन लाग रही सै, लुगाई भी उलाहणे दें सैं, अक थारे कद आऊंगी, थारी कद आऊंगी। के हो रहा है? बाबू फोन नै ना ठांदा। फोन तो ठा ले बाबू। हेलो, हेलो। बाबू। कौन है? तू ठीक तो है ना बाबू? कौन बोला है? मैं तमन्ना बोलूँ हूँ बाबू। बाबू ने ठीक छोड़ के गई थी ना, तेरी ओड़ का तो मर लिया बाबू। बाबू, एक बार मेरी बात सुनो। हाँ निरभाग, तने यो कदम ठाण तै पहली एक बार भी सोची, अक तेरे बाप पर के बीतेगी जो तू काम करण ला रही इस तै? बाबू, बाबू, मैं मानू हूँ मेरे पे गलती हुई है, पर मेरे किमे भी समझ में ना आया और मैंने कर लिया, यो ब्याह कर लिया बाबू। समझ में तो मेरा आ गया ना, अक मन्नै पाल पोस के तोड़ करनी ही नहीं थी। तेरी माँ जाए पाछे मैं इतना दुख पाया अपनी बेटी खातर, हैं? पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, क्या ना तेरा परथा कर देंदा ना टेम नै, तो तन्नै यो ब्याह करण के मैं मौका ही ना देता। गलती तो मैं ही कर गया। बाबू, इब जो हो गया वो हो गया बाबू, तू अपनी बेटी ने माफ कोनी कर सके के? किसका बाबू? मेरी कोई बेटी कोन्या, किसने माफ करूंगा? तू मेरी कोई बेटी कोनी, अर ना मैं तन्नै अपनी बेटी मानदा। अरे घणा सवाल जवाब मेरे गैल करण की कोई जरूरत भी ना है तन्नै, ठीक? आज तै फोन कर दिया, आगे तै मेरा फोन के ऊपर फोन मत ना कर दिए टिंगरी। ना बाबू, नू मत ना बोले। तू अपनी बेटी ने नू छोड़ देगा के अकेला? नू बता ना, तेरे बिना मेरा सै भी कौन है? अर तू छोड़ गई अपने बाप ने मरण खातर। मैं, हैं? पढ़ के चिट्ठी अर बाप खा लेगा जहर, रांद कटेगी, तन्ने फेर कदे देखण ने ना मिलेगा। बाबू, कर दे ना माफ, के हो गया? माँ बाप तो बड्डे होवे हैं ना, वे तो अपने बालकां ने माफ करे दिया करें। फिर जब बड्डे हो हैं, जिद्दे बड्डा के लिए धोखे हो हैं, तू न्यू करी फोन ने काट दे, मेरा दिमाग घणा खराब मत करे। और तू मेरी कोई बेटी कोनी, मैं तेरा कोई बाप कोनी, और दोबारा कदे मत ना करिए। मेरे लेखे तू कित्ते मरिए और कित्ते जिए, मन्ने कोई मतलब नहीं। बाबू। आज इसने बाबू दिख गया है, जिस दिन घर तै पाट आया, उस दिन कोना देख्या अक बाप बेटी की इसी इसी बात सुने, जो बाप किस तरह जिंदा रहेगा, हैं? अरे, वो तो मैं हूँ जो पत्थर का बण्या और जीण लाग रहा हूँ, ना तो कोई बाप जी ना पावे इतनी बेइज्जती हो पाछे। फोन काट दिया बाबू ने। न्यू क्यूकर छोड़ सके अपनी बेटी ने? मैं मानू मेरे पे गलती हुई है, पर उसकी मैं माफी मांगण लाग रही हूँ। इसका मतलब यो थोड़ी है न्यू छोड़ दे। मैं अपना बाबू ने कोनी छोड़ूं। हाँ, मैं जाऊंगी अपने बाबू धोरे। क्या बात है? क्यों चुप करण लाग रही है? मैंने बाबू तै बात करी थी। बाबू की हालत बहुत खराब है। मन्ने जाणा है बाबू धोरे। मन्ने अपनी गलतियां का पश्चाताप करना है। वो एकला छोड़ के आ गई, वो बेचारा रोण लाग रहा था। तो एकला तो छोड़ के आई, वो बात तो ठीक सै, पर गलती के होती? गलती के करी आपने? इन बातां का टाइम ना है। मन्ने जाणा है तो जाणा है। आप न्यू बताओ, लेके चालो, मैं चली जाऊं? एक तो बताऊं, आण जाण की बात तो तेरी ठीक सै, पर बाकी रोण क्यों लाग रही है? रो तो ना, कम से कम चुप तो हो जा। चुप ही हूँ मैं। मैंने जो शब्द सुने हैं मेरे बाबू के, उनमें जो दर्द है, वो मन्ने ही बेरा है। वो तो ठीक होगा ना। बेचारा एकला क्यूकर रहा होगा? वो तो ठीक सै ना, न्यू बूझूं मैं। सोची होगी जी, जब मैं इतना सा देख कर नू तिलमिला रही हूँ, तो वो कितना तड़प्या होगा मेरे खातिर। तू एक काम कर, चुप हो जा, रो ना, तैयार हो जा। हाँ, मैं नहा ले और कपड़े बदल ले, चल फिर चलांगे। ठीक है। ले चलूंगा तने। हाँ। बात पाछे बताइए, पहले रोवेगी पागल। बाबू, बाबू। मैं तन्ने नाट्या था ना। तू नू क्यूकर बैठा है बाबू? अपना इतना बड़ा छोटा कर रहा, फिर तू नीचे क्यों बैठा है? क्या खतरा ही है? बड्डा घर था, तन्ने छोटा कर दिया। बड्डे तो तेरे बाबू के अरमान भी थे। हाँ, ये तन्ने इसतै ब्याह करना था ना, एक बार मेरा मुंह माथा फूक दी, अक बाबू मन्ने इसतै ब्याह करना है। तेरे काके ताऊ सारे नाट्या करदे, मत पढ़ा छोरी ने, ब्याह दे। उन तो ऊपर होके मैं पढ़ा सकूं था ने, नौकरी लगवा सकूं था ना मेरी बेटी ने। सारे काम तेरा कर सकूं था, भी कर सकूं था इसके गैल। मन्ने बेरा है, सबके भी हो जाता, पर मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो बाबू। अरे तू रह, अरे कुत्ते, तन्ने जमा शर्म नहीं आई रिश्तेदारी का नाश करते हाणी? तेरी माँ का मुंह माथा फूक देंदा, तेरे भाई का मुंह माथा फूक देंदा, हैं? अरे और नहीं तो मेरी बेटी आरजू ने बता देंदा, वो उसने लेके आ जांदा, मैं कर देंदा तेरा परथा। तमन्ना, मैं वो बाप ना था जो अपनी बेटियां की खुशियां ने मोस देंदा। मैं अपनी बेटी की खुशी पूरी करता, पर एक बार बताई तो होंदी। बाबू, मन्ने माफ कर दो। माफ कर देंदा, जो तन्ने मर्दां आले काम करे होंदे तो। तन्ने कायरां आले काम करे, कायरां आले। हम तेरे गुनहगार हाँ, तू हमने जो सजा देवेगा वो मंजूर है। लाडो। पर माफ कर दे बाबू, न्यू मत ना तोड़े। तमन्ना, तन्ने यो बाप माफ कर देगा, या बात तो तू भूल जा, भूल जा तू। यो बाप, ये वो बाप बन गया जो उसकी बेटी के रोण तै, माफी मांगण तै, जीण तै, मरण तै कोई फर्क नहीं पड़ता। बच्चे दुख पाओ चाहे सुख। बाबू। पर मैं तो तेरे तै हाथ जोड़ के न्यू कहूँ बेटी, तू मेरे तै चली जा। अगर मन्ने बाप मानना ना तो चली जा। मैं तेरी शक्ल देखना ही पसंद नहीं करता, तू माफ की बात करे। बाबू। ले जा इसने। बाबू, तू कहेगा मैं वो ही कर लूंगी बाबू, पर तू एक बार माफ तो कर दे मन्ने। क्यूकर से? बाबू! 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 के हो गया बाबू के? बाबू। बेटी, तन्ने मरता मरता एक बात और बताऊं लाडो, अगले जन्म में तू तो मेरी जगह बाप बणिए और मैं तेरी जगह बेटी। जब बेरा लागेगा तन्ने एक बाप का साथ नहीं करण ते कितना दुख हो उसने लाडो, कितना दुख हो। बाबू। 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 गलती होगी बाबू, मेरे ते गलती होगी, कर दे ना माफ। तू क्यों छोड़ के चला गया बाबू? तू कहे था ना, तमन्ना, आपने कोई गलती ना करी। देख, अपनी गलती की वजह तै होया है सब किमे। आ जाएगा के मेरा बाबू लौट के? बोल ले ना, चुप क्यों है तू? बाबू, बाबू, उठे ना, उठे ना बाबू। चल बाबू। आजा। आ गया। चौधरण, या आण लाग रही। थोड़ी बहुत राम राम। और आखी तेरी राम राम। थोड़ी बहुत शर्म लिहाज सै के? आ कती बेच के खा ली? बाबू आ रहा, पां पूं छू ले, आ की साइड में खड़ी होगी। हैं? के कह थी फोन पे? के कहूँ थी? अक सिंधारा दे के ना भेज दूंगी। हाँ, फिर भेज देंगे। कद भेज देगी? भेज देंगे। बेशरम तो घणे देखे तेरे तै। राम राम बेटी। चौधरी साहब, फालतू रोला करण की जरूरत ना। न्यू बताओ, थम क्यूकर आए हो? हम तो लेण ना आए सां बोड़िया ने। तेरे पा किमे लेण देण ना था तो क्यों ब्याह होती? अपने घर ने राख लिया रे। जब लेण आवे धी बेटी ने कोई, तो खाली पल्ला आया करे, थारी ढाल मुकाण ना आए तो मारे। अच्छा। रिश्तेदार है ये, तेरी बेटी ब्याह राखी ने, इज्जत पे बात कर ले। इसी इज्जत की शर्म होंदी तो भेज ना देंदे, कै दिन हो गए। तन्ने कौणसी झोली भर दी? सिंधारा भेज दूंगी, फलाना चीज दे दूंगी। जिकड़ा फोन पर तो बहुत बड़ी बड़ी बात करे वो थी। तो हमारी हम दे देंगे जी, थारा भर जाएगा के? हैं? अरे भरण की बात कोनी बेटा, ये तो होया करे सै सबके सिंधारे कोथली आ रहे हैं। हाँ, तो होया करे सिंधारे कोथली, म्हारे बहू का ना आया सै सिंधारा, तो थारा भी कोनी होया है। अच्छा, मतलब बहू के आओगे ना, जित तू देगी। हाँ, अरे तो घर तै भी किमे धन फूक ले। उसने देख के भेजांगे ना। देंगे, जचे मेरे, ये कौन है एक भी तो उसने साहब देखा भी के, देख के ना फिर धर दे भेजांगे आराम तै सुन डाले। क्यों सीधी सीधी नू कह दो ना कि बहू का बाप है थारी बेटी का, घर चलाओगा। हाँ, क्यों उसकी तिल त्याल आओगे ना? चुप रह, भाई इसका डाल दियो। ये तो सबसे बड़ी पंचायतन है, फैसले करेगी इस घर के। माँ, इस छोरी का घर उजाड़ ल्यूं, बर्बाद कर दूं इसका ढूंढ नै। हर बात में भाभी ने क्यों कसूरवार ठहराया कर तू? तेरा तो बसा ले। मेरा तो बस रहा है, किते छलांग मार के ना जाती। मैं जीऊँ इतना ही बस रहा सै, अर मार के देख छलांग। क्यों? चुप हो जा माँ, बाबू आ रहा है मेरा। तेरा बाप। चप्पल काढ लेण दे। ओए! इब दिखाओ इसने। अपनी बात लुकाउण खातर उसने क्यों धमकाओ सो? नहीं। थारे पास तो किमी सै कोनी, उसके सिर पर चढ़े सै। चाह पानी प्या दे। लाग रहा है। डीसी लाग रहा है। ये बैठण की ना पूछते, चाह पानी की कहो। बैठण की पूछ। किसी बूझे थे? बाबू, के बात? कौन? तमन्ना, क्यों हो गया? अमित की बहू। अमित की बहू, ब्याह भी कर लिया। हो गया, क्यों रोण लग रही है? बाबू। हाँ। बाबू ना रहा बेबे। बाबू ना रहा? किसी बात करे है? क्या हो गया बाबू का? कोनी रहा, मेरे आंख्यां आगे दम तोड़ा उसने। फिर तू फोन करण जोगी भी ना होई, तू बताण जोगी भी ना होई मन्ने। मैं तो सब किमे सही करण खातर गई थी, पर मन्ने के बेरा सब किमे खराब हो जाएगा। कर दिया ना सही। हो गया। किसी आत्मा दुखाई तने, वो सदमा मर गया और के। माँ। छोरी भाजा जी, बाबू मरया ए करे। माँ, नू देख ले, इसका बाप कोन धरती पे, तू क्या बोलण लाग रही है? मैं जो साची बात है, वा ए कहूँ सूं। आज भी चुप ना करोगे थारी माँ ने, आज भी सही बोले है के? क्यों? क्यों माँ? उरे मेरी आत्मा दुखाई और अपने बाप की आत्मा दुखाई। जै इन्ने माथा ही फूकना था, तो म्हारा भी मुंह बाल सके थे। न्यू के देखे मेरे कानी? माँ, गलती बालकां ते होया करे, बड्डे गलती ना करया करे। तू बता तो सके थी मन्ने कि बेबे नू नू हो गया। क्यूकर बताती मैं, के बताती रे? के हो गया रे? आखिरी टाइम में तो देख सकूं थी ना मैं। फोन कर भाभी, के होया, के ना होया? हम तो बोले बतलाए, उल्टे आण लगे हैं। आज भी झूठ बोलण लाग रहे हो। सदमा मार गया बाबू ने। हाँ तो वाए मैं कहूँ सूं। मेरी शक्ल देखी, मैंने पश्चाताप की भीख मांगी, उससे माफ कोनी करी गई, नू मर गया। इब थने एक बात बताऊं, इब तेरी भी इस घर में कोई जगह कोनी बेबे। भाभी। मौसा, तुम बैठो ना, चलो। तेरी वजह तै मरया। बैठना यो ऐसे, मेरी बात सुनो। हाँ, सुना तेरी। घरां मातम छा रहा सै, म्हारी बहू का बाप मर रहा सै, बेरा पट गया होगा तमने। हाँ। अरे बड़ा पंचायत करण की जरूरत ना है। या छोरी है, आड़ै आ रही है, मैं इसने एक टिकरी भी ना दूँ। ले जानी हो तो ले जा सको हो। आज हाथ रोटी पो तो तलाक के कागज थारे घरां पहुंचे। हाँ, बस समझ गया मैं। नू बोला नींद आओ थी और बिछी बिछाई मिल गई। हमने चाहे किमे मिल गया हो। यो बहाना मिल गया। बताओ। बता दी। तेरा भी टोट मान छोरा सै, कमा के खा अरे लेगा। तन्ने छोरा, तन्ने छोरा ब्याह लिया और दो लाडू खुआण जोगी कोनी हो तो क्या की? हम तो लाडू। हैं? चाहे भजा के ले आए हो। बाबू, बताण जोगी ना हुई के छोरा ब्याह दिया। क्या न बताओ थी? मेरी बात सुन। अरे बस करो रे। कौन से लाडू, किसके लाडू? इन्ना भावा लाडू। तम इंसान सो के हैवान? इस तै बुझ ना, हमने के कह सै? एक बात सुन लो, जब बहू चाहिए तो अपनी ना ले जाओ, और जब ना चाहिए तो चले जाओ उरा तै, ठीक? मांग मांग के थारा जेद भरता हो ना, तो एक कटोरा म्हारा घर तै ले जाओ। और माँ, जब तेरे ना घर ना रखण की मन में ना, तो इसने भेज दे। और जब नू चाहती हो अक तू भिखारण है, तेरे पे कुछ लेण देण ना कोनी, तो तलाक ले ले। और एक बात और मेरी सुन ले, ये भी इस घर तै जांगे और तेरा बेटा भी इस घर तै जागा और तेरी बहू भी जागी। क्यों? बाप तो मेरा भी मरा ना, और मन्ने के बेरा इन्ने कुकर मारा है। अंतिम संस्कार पे बताण जोगी भी ना होए। क्या था बेबे, मेरा हक ना था के? मैं गोद ल्यूड़ी थी के? बेटी तो मैं भी थी ना उसकी। तो हर चीज में मेरी गलती क्यों निकाल? तेरी गलती है ना, अगर तू ऐसा काम ना करती तो बापू थोड़ी ना मरता। इब उसने मार दिया और तू इब भी उरे खड़ी है, तू उरे तै चल। भाभी। ले चल। और जा मनीषा। बेबे। इसकी बस घर में कोई जगह कोनी। और अगर या रहेगी ना तो फिर मैं कोन रहूं इस घर में। सुणे के, जा बैग ठा लिया तू तेरा। तू भी चल। थारी दोनों की घर में कोई जगह। तेरा घर बसा लेना है, बैग ठा लिया। आ ना जाइए कद्दे भी तमन्ना। अरे कह दे। कह ली बाबू, सुणदी तो कोनी, माँ बेटी दोनों एक सी सैं। आज उसका जो फैसला होगा ना, वो होगा। इस घर की चौधर इसे का समझ। आज उसने जो फैसला लिया वो सही लिया है। इनने तो सांग बना राख्या सै, कोनी समझ में आवे इनका। और चौधरण, एक काम करो, इस बहुड़िया ने भेज दो, किम्मे कोनी चाहिए थारा, हमने देख लिया, देना लेना था वो। देख, ये तो सोची भी ना थी, न्यू बन जाएगी। किसे कहण जोगे भी कोनी। कर्मां का लेख होवे, कर्मां में जो लिख्या होवे, वो ही होवे। अरे, इन सब चीजां की वजह मैं ही हूँ। मेरी वजह तै होया सब किमे। सारा दोष अपणा आपा ना लेवे, इतना दोषी मैं भी हूँ। कर्मां ने के रोवां थे, हमने खुद गलती कर रखी है। आंधी भी सारे पत्ते झाड़ दे हैं। हाँ बेटी, तू उरे प्लाट में क्यों आगी झाड़ू काढण? आड़े तो मैं काढ दूँ आड़े। ना बाबू, किसी बात करो हो, मैं रही रे, थम ही क्यों झाड़ू काढोगे? ए बेटी, तू तो घर का काम कर ले, और घर का काम घणा ए हो जा सै। और यो तो मैं, ये निमोली पड़ रही है, पत्ते पड़ रहे सै, आड़े ही रहूँ सूं। और मैं काढ दूँ और मैं चल्या गया थोड़ा किते काम। और बेटी, एक तेरे ते बात करना चाहूँ था मैं। हाँ बाबू, बताओ, के बात करनी है? बेटी, बात इसी सै, तेरी माँ ताईं जो मैं फोन पे कही बुरी भली, थारे घर नै जाके कही ना, वो मेरा इरादा कोनी था। फिर मैं है ना, तेरी माँ कै थोड़ी अक्कल लगाणा चाहूँ था, इस मारी ये बात कह दी। बेटी, तू इन बातां गिला ना मानिए। बाबू, थम के कहण लाग रहे हो? मेरे किमे समझ में ना आई। मेरी माँ कै अक्कल लगाणी मतलब? बेटी, तेरी भाभी है ना, उसने कितनी दुखी राखे तेरी माँ। मैं न्यू सोचूं था, अक इसकी बेटी ने दुखी करूँगा ना, जिद इसकै न्यू समझ में आओगी, अक दूसरी बेटी ने दुखी करे ना, जिद के दर्द होया करे सै। बस यो मकसद था मेरा। बाकी तू मेरे घर की है ना, बहू कोनी, मेरी बेटी ए सै। और ना मन्ने देख, कोई लेण देण का लोभ कोनी था। क्यों? लुगाई तो एक मौसर न्यू कह दे, अक फलाणी चीज कोनी दी दिकड़ी, मर्द माणस ने के कदे कही सै? वो तो द्यो और चीज ना द्यो, वो अगले की बेटी सै, दे दे तो न्यू कोनी कह क्यों दिया, ना दे तो न्यू कोनी कह क्यों कोनी दिया। बाबू, या बात तो तम सही कहण लाग रहे हो। जिस दिन तै मेरी भाभी आई है ना, मेरी माँ ने शायद ही कोई सुख का दिन जाण दिया होगा उसका। न्यू 24 घंटे ने कलह राखे है, ढंग तै रोटी भी नहीं खाण देंदी, पाणी भी नहीं पीण देंदी। बस सारी हाण कलह कलह, कदे किमे बात, कदे किमे बात, बहुत दुखी कर राखी थी। बस। पर बाबू, थम न्यू मत ना सोचो कि थमने मेरी माँ ती सुणाया है तो गलत करया है। ना, मैं तो न्यू कहूँ बाबू, थमने जो करया वो ठीक करया, क्योंकि आज ती ना मेरी माँ ने मेरे बाबू की ना मानी, मेरे बाबू की इतनी भी इज्जत ना राखी थी, बस गाम तै न्यारी बोलना, बेरा है ना बाबू, मैं के तो कहूँ था मैंने के हाँ नहीं। भाई, इसे दुख में तेरा बाबू मर गया। और देख, तेरी भाभी भी किसी की बेटी होगी और दूसरे की बेटी ने सताना नहीं चाहिए और ना किसी की आत्मा दुखानी चाहिए। देख भाई, मैं तो तेरे ते हाथ जोड़ के माफी मांगू बेटी। थम हाथ ना जोड़ो बाबू, मैं तो बल्कि खुश हूँ कि थारी बदौलत मेरी माँ कै अक्कल आ जाएगी और मेरी भाभी अर आराम तै रह सकेंगे उस घर में। चलो बेटा, मेरा तो यो न्यू था, अक उसकै अक्कल आ जा और वो आपकी बहुआं ने सुथरी ढाल राख ले और पर बाबू, बात कोनी थी। थम या बात तो मन्ने पहले ही बता सको थे कि बेटा न्यू न्यू करना है आपां ने, तो मैं थारा साथ भी देऊँ रे। बेटी। एक बिसर तो मन्ने भी न्यू लग गया था कि थम इन्ने भी सामान का लोभ हो गया और मन्ने चीज लेण खातर घालो उड़े। हाँ, बस बेटी, या इसे बात खातर आया सूं। अक मत तेरे मन में है ना, खार नहीं रहे, अक भाई मेरा सुसरा है ना, इसा सै। अर बेटी, मैं तेरा सुसरा कोनी, तेरा बाप समान हूँ, न्यू सोच ले, धर्म का बाप सूं मैं तेरा। ठीक है बाबू। तू जा बेटी, यो तो मैं कर लूँगा, ठीक सै ना? ठीक है बाबू, मैं चाय बना दूँ, हैं? हाँ, चाय बना दे, इतना मैं आऊँ सूं भाई, यो करके ना। ठीक है बाबू। ठीक सै भाई, बहू तो घणी बढ़िया सै, इसकी माँ किते तै कोनी दिखाई, भी सुधर जा ना तो ठीक सै। उन बहुआं जिंदगी संवर जाए बिचारियां की। सुना के? ले, रोटी खा ले। मन क्यों कोनी? रोटी तो खाणी पड़ेगी, ना खाओगी तो बीमार हो जाएगी। थमने भी सारी बातां का बेरा है, फिर भी या बात पूछो अक मन क्यों कोनी? हलक तै नीचे रोटी जांदी ही कोनी। के करूं मैं, मेरे बस की बात कोनी। इब के फायदा है पाछली बातां सोच सोच के रोण का? बात तो सही है थारी, पर कोना, ना खाऊं मैं। तू अपणा आप ब्लेम क्यों गेरण लाग री सारा? देख स्याणी, या तो सुणी होगी ना, जब जिसकी आव है ना, जाणा पड़े है। यो देख सिर्फ बहाना हो है, अक वो उसकी वजह तै मर गया, वो उसकी वजह तै मर गया। कहण की बात है ये। मानू हूँ मैं, आप मन्ने ये रोटी खुआण ताई के के बहाने लगाण लाग रहे हो। बहाने कोनी लगांदा, मैं तेरे तै वादा करूँ हूँ, तन्ने क्यां ही कमी महसूस ना होण दूँ। सारे रिश्ते की कमी मैं पूरी करूँगा, बाप की, भाण की, जो कुछ भी है। तू तो बाप ने याद करके रोवे है, अर मन्ने देख, मैं मेरा पूरा परिवार छोड़ के अर फिर भी तेरे पीछे आया। मानू हूँ मैं। खा ले रोटी। आपने खा ली? खा ली मैंने। देख, इब तो है ना, दुख सुख पा के क्यूकरे भी रहणा पड़ेगा। न्यू अपणा आपां मारे, स्वर्ग ना दिखे। बेरा ना रोटी पाणी क्यूकर खांदे होंगे, कड़े रहते होंगे, कोई फोन फान भी ना आया इतने। सुणेगी? सुणूं हूँ। जो बणना था, वो बण लिया। इब रोई पार थोड़ी पड़े है। इब अपणे घर ने संभाल, सुण डाल। मन्ने तो सदा ही अपणा घर संभाला है, पर कदी मैं समझी तो कोन्या किसे ने क्यां लायक। ना तो थमने समझी, ना माँ ने समझी। थमने सदा माँ की मानी। थम इतने काना के कच्चे हो गए थे, जब ना मानते तो घर बसे रह जांदे। देख, मन्ने गलती करी है, इस चीज की मैं गलती मानू हूँ। माँ की मानी, वा भी गलती करी है। माँ ने जो कही, वा मन्ने टक देणी मान ली, अर तेरे तै सुणा दी। वे कहावत है ना, झूठी ना होया करै, कि जब चिड़िया चुग गई खेत। हाँ, पछताए के हो? हाँ, तो ये पछताए तो के हो है? बेटी। तो जो होना था, वो हो लिया। एक बार तू अपनी माँ ने माफ ना कर। मैं कौन हूँ तमने माफ करने वाली माँ? इस घर की बहू है तू। मन्ने जो बर्ताव करया ना, वा मेरी भूल थी। मन्ने ना बेरा था कि सासू भी कदे बहू थी, अर आगे बहू आवे, वा भी सासू बण जाए। हो सके तो मन्ने माफ कर दे। तू जो कहेगी ना, मैं वो ही काम कर दूंगी। पर हाँ, एक बात में तो तेरी गलती है, वा तो मैं कहूंगी। के? जो बण गई थी, वा बण गई थी। मन्ने तेरे गेल किसा बर्ताव करया हो, अपणे घर में था। इब देख, मनीषा का भी घर बस गया अर हम भी अपणा घरां सही हाँ। पर तू न्यू सोच। के अमित अर तमन्ना के करते होंगे, या है ना? के करते होंगे नी, कितने के दुखी होंगे। अर घर जमाई की खटाया करे, चाहे उसके किमे भी ना हो, अर चाहे देहलियां ते ही धन पड़्या रहो। माँ ठीक कहण लाग रही है। सासरा जमाई कुत्ता अर भाण का भाई कुत्ता। आपां तीनों चालां अर अमित ने और तमन्ना ने अपणा घरां ले आवां। ना भाई, या गलती मन्ने करी है ना, इसकी माफी भी मैं एकली मांगूंगी, थम नहीं। इस बहू ने कोई गलती ना करी। तो माता जागे एकली। बस इसने गुस्सा गुस्सा में घर तै काढ दी वा। इसका गुस्सा जायज था, पर एक मिनट खातर न्यू सोचा ही ना भाई, कोई बात ना, होगी बात होगी, घर में रहेंगी। उनने यो कदम ठा लिया था, तो वा बात उल्टी तो आनी नहीं ना, तेरा बाबू आवे अर ना उनका ब्याह टूटे। माँ, फिर एक काम कर तू, तू चाल, मैं भी तेरे गेल्या चालूंगा। मैं बाहर खड़ा हो जाऊंगा, थे मना के भीतर तै बाहर ले आइयो उन्हें। जब चालो हो तो मैं भी गेल्या ही चालूंगी। चलो तो, आ जाओ। हाँ बेटी, तेरा यो फैसला है तो चाल सके, बाकी माफी मैं ही मांगूंगी, गलती मन्ने करी है तो। आ जाओ। अमित। हाँ माँ। तमन्ना। राम राम माँ। राम राम बेटा। माँ, राम राम। राम राम बेटी। ठीक सै तू? ठीक सूं माँ। बेटा, न्यू मुँह ना फेरे, के तेरी माँ कानी देख्या भी कोनी एक बारी, फेर भी तेरी माँ हूँ ना। आज तू न्यू देख, तेरी माँ कड़ै खड़ी है, आज मेरे दोनों हाथ खाली है, कुछ भी पल्ले कोनी। जणू बिना सोचे समझे घर तै बाहर काढ़ के बड़क्या है, तो खाली होवेगी, रवे भी के गा घर में। रहण दो ना, इब क्यों ये बात कहण लाग रहे हो? माँ आई है, बैठाओ, चा पाणी पियाओ। मैं चा पाणी ना पीऊँ बेटी, बस थम मन्ने माफ कर दो, वो घर थारी खातर बाट देखे है। माँ। सुन्ना सुन्ना हो रहा है। माँ, इब ना जा सकते हम उस घर में। क्यों? धक्के मारे काढ़े थे ना। ना बेटा। किन पायां चले जावांगे? ना माँ, या जिद्दी ना बांधे, म्हारे पै ना जाया जा। बेटी, आरजू पै धोखा हो गया, कोई बात कोनी। जब उसका दर्द इतना ही था, उसने भी अपना बाप खोया था, पर मैं इब थमने ना रहण दूं। मन्ने बेरा थम कितने दुखी हो। माँ, माफ कर दिए, मेरी हिम्मत ना है मेरी बेबे तै नजर मिलाण की। बेटी, वा भी इतनी दुखी है जितनी थम। कोई बात ना माँ, हम गलती कर रहे हैं, इतनी दाब ना ले म्हारे पे। हाँ। मजबूर हम ना जा सकते। जा क्यों ना जा सकता? जा सकै कुंडा, हम लेण खातर आ रहे हैं। देख ना बेटा, मानै कोनी। अपणा घरां चालो, पूरा पार ना पड़े। नजर तू ना मिला सकती ना, पर बेबे तो मिला सकै है नजर। और जो गलती कर दी सो कर दी, इब सारी उम्र थोड़ी ना पश्चाताप करेगी। और कितने दिन तक पीहर में बैठी रहेगी, बता? सही कहो है। कुण है मन्ने रोकणिया टोकणिया? अर वो तै भी अपणा घरां चल, उड़ै जाके कमा लिए, उड़ै सुथरा लागेगा, उड़ै हमने भी लोग कहेंगे कि छोरा कड़ै गेर राख्या है। भाई, ठीक पड़े हैं हम, रहण दिया, ना धक्का करो। माँ, बस ले चल इन्हें। बेटा, एक बार अपनी माँ का कहा मान ले। देख, तेरा भाई, तेरी भी बेबे आई है, एक बार चलो। म्हाने कोई गिला शिकवा कोनी माँ, कि हम घर तै धक्के मार के निकाले हाँ। जो कुछ करया है बेबे ने, वो सही करया है। जै यो काम ना करती, तो के बेरा म्हारे समझ में आती कि ना आती। इब आगी ना? हाँ। आगी ना? समझ में चलना करना। मेरे भी समझ में आ गई। धक्के मार के काढ़ी थी, तो हाथ जोड़ के तो उल्टे भी ले जावांगे भाई। अगर तुम मेरी दो बेटी हो, उसका घर बस गया, इस तरह मैं थमने भी मेरी आँख्यां आगे रखना चाहूँ। पर मैं तन्ने एक बात कहना चाहूँ, इब आगे तै कदे ना म्हारे सिंधारे कोथली आगे ना अड़ाइए। ना बेटी। कि म्हारा देण आला कोई कोनी। बेटी, इतना बड़ा बोल ना बोले, सहन ना पावेगी तेरी माँ। घर वो कोनी हुंदा जिसके शीशे लाग रहे हों, बढ़िया सोफे बिछ रहे हों, बढ़िया खाणा बणदा हो। घर वो है जिसमें पूरा परिवार एक जगह बैठ के बात करे, आपस में एक दूसरे की पसंद नापसंद, एक दूसरे की खुशी गम समझे। यारा प्यारा रिश्तेदार आवे तो उसने न्यू लागे कि यो घर है। मन्ने तो मेरा घर हटके जोड़ दिया, पर सबके घर ना जुड़दे। क्यों के भाई भाइयां का, बाहण बाहणां का, दुराणी जिठाणियां का, देवर जेठां का, काके ताऊआं का इतना बैर हो गया कि आज के जमाने में कोई किसी ने देख के राजी कोनी। वो उसकी थाली के ठोकर मारे है, वो उसकी थाली के ठोकर मारे है। थाली के ठोकर मार्योड़ी ना, हटके थाली मिलनी बहुत मुश्किल हो जाए। जिस तरह दूध पाट गए ना, हटके दूध बनना मुश्किल हो जाए। तो इस दुविधा तै बच जाओगे तो ठीक रहोगे। जिंदगी फेर मिल सके है, पर परिवार फेर ना मिल सकता। के बेरा कौन सी जूनी में पैदा हो, सारी जिंदगी रोड पर धक्के खांदे हांडना पड़े। या म्हारी छोटी सी स्टोरी थी। एक रहो, नेक रहो, मिल के रहो, दिल तै रहो। बस इतना म्हारा प्रयास था आप ताईं ये संदेशा पहुँचाने का। अच्छी लगे स्टोरी तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब सारे कर दियो। आपका सपोर्ट की हमने बहुत ज़रूरत है। इसी के साथ म्हारी छोटी सी टीम की तरफ तै सारयां ने राम राम।